इतना परेशान हो गइल बानी कि हम यहाँ कुछ भी कर सके नहीं। ठीक बा, हम कोनो अंजाम तक जा सके नहीं। और वो दारू पी के का करले, गाली गलौज करेले। के आवेला? वो हमार पड़ोसी जोन बालो, का नाम जैसे हो? ब्रिज बिहारी सिंह, उनकर लड़का रहले हमें विक्की सिंह, उनकर भतीजा, और मुन्ना उन्ना सिंह जोन उनकर पड़ोसी, जितना उनकर समाज के हमरा गांव के 10-15 लोग आवेले। और वहाँ का करले, अभद्रता से पेश आवेले। ठीक बा, कुछ लोग तो आगे वहाँ खुलेआम हमरा घर के सामने मुँह करके पेशाब करे लगे। प्रणाम, गोड़ लागत नहीं। हम हई राजा रुआ तनी मैच बॉक्स पर लगातार कमेंट आवत रहल हो कि सेवतापुर पंचायत में हई समस्या का बा। रुआ देख सकत तनी पीछे एगो घर बा, रास्ता नहीं खे। अब रास्ता काहे बंद बा, आई हम वीडियो में आगे जाने के चाहें, लेकिन कहीं से रास्ता नहीं खे। शासन प्रशासन के सरकार कहा जाता है। सुशासन बाबू के सरकार में जब ही दशा बा, देख ली एकदम रुआ सामने से कहीं से देख ली, कहीं से एक घर में जाए के रास्ता नहीं खे। पिछला काफ़ी समय से लोग एजा परेशान बा, एजा के लोग परेशान रहेला और परेशानी के सामना करेला। तो देख सकते नहीं कि हम प्रयास भी करते नहीं तो हम नहीं जा पावत, ऐसा कि काफ़ी दूर बा। हनुमान जी तो हैं ना कि हम फान जाई, हनुमान जी रहती तो हम फान जैती, और ना तो फिर हनुमान जी के बुला के कहे के पड़ी कि हनुमान जी थाला मारी घरवा के ले चल के रोड पर बसा दी। रास्ता तो चाहिए नू, लेकिन बहरहाल देखी वीडियो में हम एक वजह जाने के चाहते नहीं कि क्या वजह बा कि रास्ता नहीं है। पिछवा वीडियो में देखनी हाँ कि रास्ता बावे, घर बनल बा नीतीश कुमार जी के, जहाँ दावा बा शासन के, सुशासन बाबू के बात होता। वो सुशासन बाबू के सरकार में का स्थिति बा आम आदमी के रुआ देख सकत नहीं। सारा दरवाजा में भाई खटखटा ले बा लोग। वीडियो में रुआ देखनी हाँ कि बाँस रख के, लकड़ी रख के, आप ईंट रख के रास्ता के बंद कर दिए बा, लेकिन सारा दरवाजा बंद बा। बात कहीं हो सकता कि माल के हो को पार्टी मलगर हुई। देखे से तो हमने के ये लागल हो कि पार्टी तरीगर बिया आ तरी चटावतिया, यही से भाई लोग परेशान बा। पहला बात। दूसरा बात, समस्या का बा यहाँ ही जाना जाओ भाई। मुख्य समस्या हो जा का बा, काहे था रास्ता बंद बा? रास्ता इससे हमारे बंद बाटे कि वहाँ पे वो लोग रोज दबंगई से रास्ता हमार बंद कर दिले बाड़े कि हम तारा के, हमार घर यहाँ बन गइल बा और तहार घर मतलब हम यहाँ ना रह देम। ठीक बा, अगर ओकरा बाद हम जब घर भी बना लेहनी, ओकरा बाद कहते लोग कि घर तो तहार बा, लेकिन तहार आके हम एमे चैन से जिए ना देम। ठीक बा, हम तरह के इतना परेशान करें कि तू ये घर और ज़मीन छोड़ के भाग जीबो। यही खातिर हमारा अम्मा, हमारा बाबूजी के, जो हमारा अम्मा बीमार बड़ी और हमारे बाबूजी जौन बड़न वो बुजुर्ग बड़े, तो वो लोग के रोज़ धमकावल जाला और परेशान कइल जाला कि मतलब ये लोग कैसे भी ज़मीन और घर के छोड़ दे लोग। ठीक बा, वहाँ लोग आवेले और वो दारू पी के का करले, गाली गलौज करेले। के आवेला? वो हमार पड़ोसी जोन बालो, का नाम जैसे हो? ब्रिज बिहारी सिंह, उनकर लड़का रहले हमें विक्की सिंह, उनकर भतीजा, और मुन्ना उन्ना सिंह जोन उनकर पड़ोसी, जितना उनकर समाज के हमरा गांव के 10-15 लोग आवेले। और वहाँ का करले, अभद्रता से पेश आवेले। ठीक बा, कुछ लोग तो आगे वहाँ खुलेआम हमरा घर के सामने मुँह करके पेशाब करे लागेला, जिस जौना से हम बहुत त्रस्त आ गइल बानी। और ओकरा बाद जौन हमार रास्ता रहे 10 फीट तक, ओकरों के ज़बरदस्ती ये लोग हथियार के दम पे 4 दिन से हम पुलिस प्रशासन सब केहू के लगे दरवाज़ा खटखटावत तनी। कहाँ गइल बड़ो? हम यहाँ मैरवा थाना में गइल बानी। ठीक बा, यहाँ के एमएलए से साक्ष्य बा। हमार वहाँ जौन तरुआ देख ली, ई साक्ष्य में दिखावत कि थाना पर ई गइल बाड़न, आवेदन देले बाड़न। आवेदन में का लिखल बा ई रुआ देख सकत नहीं। बहरहाल और का समय कहाँ गइल बाड़ तू? और हम यहाँ के जौन जिला पार्षद बाड़े हमरा के यहाँ के उपेंद्र साहू जी, उनकरा से भी मिलल बानी। जौन हमार करंट में एमएलए बाने सीपीएम के अमरजीत कुशवाहा जी, उनकरा से मिलल बानी। ठीक बा, एकरा बारे में बतैले बानी। और हम अपना गांव के, अपना समाज के वो सब रासुकदार लोग से भी मिलल बानी। ठीक बा, जौना में हमरा यहाँ के करंट सांसद भी शामिल बाड़े, लेकिन हमार कोनो निदान निकलल नहीं खे। और हमरा के ओकरा बाद भी ना कोनो समस्या के हमरा समाधान भइल, और हमरा के और ज़्यादा प्रताड़ित कइल जाता। कितना दिन से प्रताड़ित कइल जाता? हमरा के कम से कम 8 साल से प्रताड़ित कइल जाता वे। हमरे के ना, हमरा पूरा परिवार के।
जौना से हम अब जाके बहुत ज़्यादा त्रस्त हो गइल बानी कि आगे के हमार कोनो मतलब रास्ता नहीं दिखत, जौना से हम इतना परेशान हो गइल बानी कि हम यहाँ कुछ भी कर सके नहीं। ठीक बा, हम कोनो अंजाम तक जा सके नहीं अगर हमार प्रशासन गवर्नमेंट, बिहार गवर्नमेंट और यहाँ के मानवाधिकार या जौन भी लोग बाड़े, यहाँ के न्यूज़ चैनल रिपोर्टर लोग सब क्यों हमारा समर्थन ना करी तो हम कोनो गलत कदम उठाएं, जौना से बाद में जाके माने गलत कदम माने काहे गलत कदम उठेबो? प्रशासन भी आ, शासन बा, शासन प्रशासन पर भरोसा रख, कोर्ट जा, हाई कोर्ट जा, लड़। गलत कदम उठावल बहुत गलत चीज़ है। ऐसे कि एगो गलत कदम उठेबो तो एगो झूठ के छुपावे दी 100 गो झूठ बोले के पड़ेला। तब अब जब हम हार चुकल बानी, मजबूर बानी, तो हमरा लगे कोनो और साधन सुविधा बाना तो एकरा खातिर हम कोनो भी हद तक जाए खातिर तैयार बानी। अगर हमार समाधान ना मिलल तो हमार पढ़ाई लिखाई, हमार निष्ठावान या जौन चीज़ भी बाटे वो हमार फैमिली से जुड़ल बा, काहे कि हमार परिवार और हमार अपन माई बाबूजी ही हमार देश बा। ठीक बा, तो ओकरा खातिर हम कुछ भी करें ओके हमार कोनो पछतावा नहीं है। हम 2 भाई बानी। चलिए और इस समस्या के विस्तृत रूप से जानल जाता है। युवा बारन एगो भैया बनी, भैया से हम जाने के प्रयास करतनी कि आखिर इस समस्या बा का वजह ई बा कि रास्ता बंद बा। वह पीछे वीडियो में देखनी है कि कैसे रास्ता बंद बा। इस जमाना में जब नीतीश कुमार जी दावा करतनी कि बेसुशासन बाबू के सरकार बा, ओजा एगो युवा गलत रास्ता पर भटके के मजबूर बा, तो कहीं ना कहीं दुख के बात बा। अगर सांसद साहब, विधायक जी, बड़े अधिकारी लोग देखतानी तो ये पर चिंतन जरूर करी। बड़ा नहीं वो चाचा से हम बात करतनी, भैया से बात करतनी, का समस्या बा भैया? ये समस्या ई बा जे हमनी के ई पुश्तैनी जमीन हो जौना में घर बनल बा। घर बने से पहले से ही उ लोग बहुत दबाव बना के, बहुत बड़का आदमी बालो, उ लोग पैसा वाला आदमी बालो, हर चीज से संपन्न बालो, उ लोग दाबे के कोशिश कैले बा। जबकि घर बनल त लोग कहल लो जे पैसा तू कितनो ले ला लेकिन जमीन हमरा के दे दो, तोहरे ह त का बने ना देम। फिर भी प्रशासन आइल, कहल कि अरे आगे का आप लोग छोड़िए, पीछे बनाइए आप लोग, बाद में सब सेटलमेंट हो जाएगा। हम लोग अपना काम पीछे से सामान ला करके किसी तरह किसी मजबूरी में करके ये लोग अपना घर द्वार बनाए। उसके बाद उनके जो इस समय भी बिहारी सिंह हैं, उनके पिताजी जा करके 44 कर दिए, जो कि 44 का ये जजमेंट आया है ना, हम लोग के पक्ष में आया। उसके बाद जो कि अभी हमारे पास उसका प्रूफ है ना। उसके बाद क्या हुआ कि फिर जा कर के केस कर दिए। फिर 2015 में उन लोगों ने उसी पर गोली चलाया, जो कि मैरवा थाना कांड संख्या 126-15 है। उसमें भी वो लोग यहाँ से लेके सीवान तक बहुत पैसा रुपया खर्चा किए, जिसका फोटो हर चीज़ हम लोगों के पास है। मैंने कहल जाओ तो पैसा के बोल पर दबावल जाता। ये लोग बहुत परेशान हैं, इतना परेशान हैं जिनका रास्ता रुक गया है, जिसके घर के सामने आज 8 वर्ष से ये लोग परेशानी झेल रहे हैं। अब आगे ये लोग अपना, हम लोग तो समझा रहे हैं, लेकिन आगे ये लोग गलत कदम उठा सकते हैं। अब इसका प्रशासन जिम्मेदार होगा, जो भी है पुलिस महकमा, चाहे जो भी है अधिकारी हैं जिनके पास ये नॉलेज है। एसपी साहब के यहाँ, डीएसपी साहब के यहाँ, मुख्यमंत्री जी के यहाँ, हर जगह इन्होंने एप्लीकेशन दिया है। अभी आज के भी डेट में इन लोग चारों तरफ दौड़ रहे हैं, बहुत परेशान हैं इन लोग, इन लोगों को दबाया जा रहा है। चलिए, जमीन बपौती हो या यहाँ लोग खुद बनी? जो जिस जमीन में ये लोग घर बनाए हैं वो इनका अपना पर्सनल, अपने बाप दादा के नाम से जमीन है। जहाँ अवरोध किया जा रहा है उसमें इनका आधा का हिस्सेदार हैं, जबकि उस पीसीसी रोड है, इनके घर से पीसीसी रोड की दूरी 10 फीट है। 10 फीट के बाद रोड के बाद 3 फीट मात्र जमीन बचा है जहाँ वो लोग अवरोध करके रखे हैं। जबकि आरसीसी के बाद तो 3 फीट इन्हीं का हुआ, इनका है भी, इसमें आधा का हिस्सेदार हैं। और अब जब वो लोग रास्ता रोके तो बंटवारा दायर किए, है ना, जिसका नंबर हमारे पास है ना। उसके बाद ये जो घर बनाए हैं, शुरू से ही इनको प्रताड़ित किया जा रहा है कि घर छोड़ के भाग जाएं या घर दे दें हमको। इसको बराबर मतलब कि इनको बहुत एथिक किया जा रहा है। हम लोग पर्दार हैं तो देख रहे हैं, लेकिन अब हम लोगों को भी बर्दाश्त नहीं हो रहा है। चलिए, मैंने कहीं ना कहीं चाहल जाता कि ये भाई के गांव छूट जाओ, समाज छूट जाओ, घर छूट जाओ। वजह का बा इरोगा देखनी है, गरीब भइल कोनो पय ना हो,
आ रुपया भइला से बड़ा चीज़ ना हो जाए जाला, हाथी ना हो जाए जाला। ए भाई के लगे अगर बड़ा स्थिति बा, मजबूर हो गई बारन गलत कदम उठावे पर। बहरहाल अगर एजा के अधिकारी लोग वीडियो के देखता, नेताजी देखता, नहीं जाके लोग के मदद करी, जाके स्थानीय लोग के मदद करी। बहरहाल हम कुछ डॉक्यूमेंट देखावत नहीं रुआ के कि ये जमीन के का सच्चाई बा। तो रुआ देखी कि यहाँ के कितना परेशान बनी है, कहाँ कहाँ परेशान बनी। बहरहाल जब मैच बॉक्स के टीम पहुँचल ही तो ये जा थाना ऑलरेडी पुलिस प्रशासन मौजूद रहा। का बात भले भैया थाना से? थाना पार्टी हमरा के बोलल ह कि आप फिर से जाके थाना अध्यक्ष से मिली, हम एमे कुछ ना कर सकेनी। ओकर कोनो प्रूफ बार लगे? जी प्रूफ बा, हम ओकर वीडियो बनैले बानी। ठीक बा, हाँ इहे होई कि उनकर आवाज क्लियरली मतलब एमे ना आइल होई। बहरहाल रउआ वीडियो में देखनी हाँ कि सुशासन बाबू के सरकार, जहाँ प्रशासन के बात कहल जाता तहाँ एगो युवक कितना तड़फड़ाता, एगो आदमी कितना तड़फड़ाता। जहाँ हर घर के सरकार सड़क आ बिजली पानी देवे के कहतिया, वो जाके का स्थिति बा रउआ वीडियो में अवगत बनी हो। बहरहाल वीडियो देख लगा बहुत बहुत धन्यवाद। अगर रउआ मैच बॉक्स के अभी तक सब्सक्राइब नहीं कैले तो कर ली, आ फेसबुक पेज पर देखनी तो पेजवा के लाइक कर ली, आ फॉलो करी, आ वीडियोवा के फैला दी कि जितना अधिकारी कान में करुआ तेल डाल के सुत गई बारन उ जाग जास, जागे के पड़ी ना तो फेन युवा रास्ता भटके के मजबूर होता रहन। ओकर एगो वीडियो रउआ देखनी हो। बहरहाल वीडियो देखला खातिर बहुत बहुत धन्यवाद।